बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम दोस्तों, आप जानते हैं कि माह रमज़ान में इशा की नमाज के बाद मुसलमान नमाज तरावीह अदा करते हैं और इसका बहुत लुत्फ़ है और दिल को बहुत अच्छा लगता है। दुनिया भर के मुसलमान बहुत एहतमाम के साथ इसे अदा करते हैं, मगर पूरी दुनिया में ये एक तनाज़ा बना हुआ है और ये बहस हमेशा रहती है कि तरावीह की तादाद कितनी होनी चाहिए। नमाज तरावीह में 20 रकतें हों या फिर 8। इसमें कोई शक नहीं कि बहुत से लोग, अक्सरियत ऐसी है जो 8 रकत पढ़कर तरावीह की नमाज ख़त्म करके और वितर पढ़ के चले जाते हैं, और यकीनन इससे सहूलत भी होती है। बिलखुसूस वो अफराद जिनसे ज़्यादा देर खड़ा नहीं हुआ जाता, वो 8 रकत तरावीह पढ़ लेते हैं और फिर घर चले जाते हैं। अक्सर लोग ये भी कहते सुनाई देते हैं कि बहुत ज़्यादा इफ्तार के बाद, खाना खाने के बाद खड़े होना मुश्किल लगता है, लिहाजा हम 8 रकतें पढ़ते हैं। लेकिन वहीं पर बहुत से बड़े लोग ऐसी तादाद में भी पाए जाते हैं जो कहते हैं कि नहीं, 20 रकतें हैं और 20 ही पढ़ना होंगी। सवाल ये है कि 8 पढ़नी चाहिए या 20 तरावीह। जो लोग 20 पढ़ते हैं वो बज़िद हैं कि 20 ही पढ़नी चाहिए, और जो 8 पढ़ते हैं वो बज़िद हैं कि 8 ही पढ़नी चाहिए। डॉक्टर जाकिर नाइक से भी जब ये सवाल पूछा गया तो उन्होंने कुरान और अहदीस की रोशनी में और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत मुबारका बिलखुसूस एक वाक़या सुनाते हुए कि जब हज़रत आयशा ने देखा कि रमज़ान में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नमाजुल लैल यानी कि नमाज तरावीह पढ़ रहे होते हैं तो वो कितनी रकतें पढ़ते हैं, डॉक्टर जाकिर नाइक ने ये भी बताया। डॉक्टर जाकिर नाइक और इस मौजू पर होने वाली ये गुफ्तगू अंग्रेजी जबान में है। टीम हमकदम इसका उर्दू तर्जुमा आपके लिए पेश कर रही है। आइए आपको दिखाते हैं कि सवाल पूछने वाले प्रोग्राम के मेजबान ने क्या कहा। One of the most common disputes in the Muslim Ummah during the month of Ramadan regarding the number of rakat that are prayed in the Taraweeh or the Qiyam al-Layl or the night prayer. Is it 8 or should it be 20? प्रोग्राम के मेज़बान ने मुस्कुराते हुए सवाल करते हुए कहा कि डॉक्टर जाकिर नाइक साहब, मुस्लिम उम्मा का एक बहुत बड़ा तनाज़ा है जो मैं आपके सामने रखना चाहता हूं, और वो ये है कि जब नमाज तरावीह अदा की जाए तो कितनी रकतें पढ़नी चाहिए, 8 या 20। डॉक्टर जाकिर नाइक भी सवाल सुनकर मुस्कुराए और जवाब देना शुरू किया। डॉक्टर जाकिर नाइक ने सबसे पहले हदीस का हवाला दिया और कहा कि सही अल बुखारी वॉल्यूम नंबर 1 नमाज की किताब हदीस नंबर 472 में इरशाद फरमाया गया है, जब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से पूछा गया कि किसी शख्स को नमाज तरावीह कैसे अदा करनी चाहिए तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि उसे चाहिए कि 2 रकतें पढ़े, उसके बाद फिर 2 रकतें पढ़े, फिर 2 रकतें पढ़े और फिर 2 रकतें पढ़े, और 2 रकतें पढ़े और पढ़ता चला जाए, यहाँ तक कि अगर उसे लगे कि सुबह का वक्त हो गया है और सहरी का वक्त होने लगा है तो फिर 1 रकत और पढ़े जो कि वितर के तौर पे काउंट होगी। डॉक्टर जाकिर नाइक ने कहा कि अब अगर देखा जाए तो इस हदीस से हमें मालूम होता है कि जितनी मर्जी रकतें पढ़ ली जाएं, इसमें कोई मुमानियत नहीं है और रकतों की तादाद वाज़े नहीं की गई। अलबत्ता ये कहा गया है कि जब लगे कि सहरी का वक्त होने लगा है तो बस फिर रुक जाया जाए और वितर पढ़ लिए जाएं। Our beloved Prophet Muhammad said, it's mentioned in Sahih Bukhari, volume number 1, in the book of Salah, hadith number 472. He said that when a person asks that how should you offer the Qiyamul Layl, the Prophet said that he should offer Qiyamul Layl in 2 rakat, followed by 2 rakat, followed by 2 rakat, followed by 2 rakat, and so on. And when he fears that dawn is approaching, he should offer 1 rakat. So all the rakat become witr, become odd. That means you can pray as many as you wish. Later on, have one number, an odd number, so that everything becomes odd. डॉक्टर जाकिर नाइक ने कहा कि इस हदीस से ये तो वाज़े हो जाता है कि जितनी रकतें हम पढ़ना चाहें पढ़ सकते हैं, मगर सवाल ये पैदा होता है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने खुद जब नमाज तरावीह पढ़ी तो वो कितनी रकतें अदा करते थे। As far as the number of rakats are concerned, you can pray as many as you wish. But as far as the practice of Muhammad sallallahu alaihi wasallam is concerned, just mentioned in Sahih Bukhari, volume number 2, in the book of Tahajjud, hadith number 1147. डॉक्टर जाकिर नाइक ने कहा कि जहाँ तक बात यह है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने खुद कितनी रकतें पढ़ीं, इसका हवाला हमें सही अल बुखारी वॉल्यूम नंबर 2 किताब नमाज तहज्जुद हदीस नंबर 1147 में रावी है। हजरत आयशा रज़ियल्लाहु ताला अन्हा इरशाद फरमाती हैं कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जब भी नमाज तरावीह अदा की तो मैंने हमेशा उनको 11 रकतें पढ़ते देखा है। 11 रकतों से ज्यादा कभी नहीं पढ़ते देखा। और सिर्फ रमजान में ही नहीं, इसके अलावा भी जब वो क़यामुल लैल किया करते थे
تو بھی وہ 11 رکعتیں ہی پڑھا کرتے تھے۔ ڈاکٹر ذاکر نائک نے وضاحت کرتے ہوئے بتایا کہ یہاں پر 11 رکعتیں اس لیے پڑھی جاتی تھیں کہ ان میں سے 8 تراویح ہوتی تھیں اور 3 وتر ہوتے تھے، تو 8 اور 3 11 ہو جاتے ہیں۔ یعنی کہ اس حدیث سے یہ معلوم ہوتا ہے کہ حضرت عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ نے جب بھی آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کو نماز تراویح پڑھتے دیکھا تو انہوں نے یہی دیکھا کہ وہ 8 تراویح پڑھتے ہیں اور پھر 3 وتر پڑھ لیتے ہیں۔ ڈاکٹر ذاکر نائک نے یہ بھی کہا کہ یہ کوئی ایک حدیث نہیں ہے، ایسی اور بھی کئی احادیث ہیں۔ صحیح بخاری یا صحیح مسلم تمام احادیث سے یہی معلوم ہوتا ہے کہ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے جب بھی نماز تراویح پڑھی تو وہ 8 رکعتیں ہی پڑھا کرتے تھے اور اس کے بعد 3 وتر پڑھ لیا کرتے تھے۔ ڈاکٹر ذاکر نائک نے کہا کہ اسی حدیث میں آگے چل کر حضرت عائشہ سے یہ بھی روایت ہے کہ حضرت عائشہ رضی اللہ تعالی عنہا فرماتی ہیں کہ میں نے آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کو جب بھی نماز تراویح پڑھتے دیکھا تو پہلے وہ 2 پھر 2 یعنی کہ 4 پھر 2 اور پھر 2 یعنی کہ 4 اور 4 8 رکعتیں پڑھا کرتے تھے، اور ان کی دورانیہ یا نماز پڑھنے کا دورانیہ اور وقت اتنا طویل ہوتا تھا کہ میں لفظوں میں بیان نہیں کر سکتی، اور اس کے بعد وہ 3 وتر پڑھ لیا کرتے تھے، یعنی کہ لمبی لمبی رکعتیں 8 تراویاں اور اس کے بعد 3 وتر۔ Point number 2, in the book of Tahajjud, hadith number 1147, that Hazrat Ayesha, may Allah be pleased with her, she says that the Prophet, while offering Qiyamul Layl in Ramdhan, used to always offer 11 rakat, not more than 11 rakat. And this he used to do even other months. That means 8 rakat of Qiyamul Layl and 3 rakat of Witr. So it becomes 8 plus 3, 11 rakat. And there are various other hadith which always say that all the hadith that we find of the Prophet ﷺ, whether it be Sahih Bukhari, Sahih Muslim, all of them said that he prayed 8 rakat or this 11 rakat. 11 includes 8 plus 3. And further, the same hadith of Sahih Bukhari, volume number 2, in the book of Tahajjud, hadith number 1147, Hazrat Ayesha, may Allah be pleased with her, when she says that the Prophet always offered 11 rakat in Ramadan and even other times. And she said that he used to offer 4 rakat. And I cannot narrate to you the time, the beauty and the length of these rakat. And he used to again offer 4 rakat. And I cannot narrate to you the beauty and the length of these 4 rakat. And then he used to offer 3 rakat, indicating 8 plus 3. ڈاکٹر ذاکر نائک نے اس کے بعد یہ سب کو بتا کر حیران کر دیا کہ ہم نے یہ بھی دیکھا ہے کہ جب آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے دنیا سے پردہ فرما لیا تو اس کے بعد صحابہ کرام، تابعین، تبع تابعین اور بزرگ علماء کرام نے جو تراویح پڑھی ہے اس کی تعداد بہت مختلف رہی ہے، کبھی 19، کبھی 8، کبھی 11، کبھی 23، کبھی 29، کبھی 36، یہاں تک کہ 39 تراویح بھی پڑھی گئی ہیں۔ ڈاکٹر ذاکر نائک نے ایک اور کتاب کا حوالہ دیا اور کہا کہ اگر آپ مصنف ابن ابی شیبہ پڑھیں، والیوم نمبر 2، پیج نمبر 165 سے 166 میں فرمایا گیا ہے کہ تابعین اور تبع تابعین نے بعض اوقات 20 تراویح بھی پڑھی ہیں اور بعض اوقات 36 بھی پڑھی ہیں۔ But if you read the practice of the Salaf Salihin, of our predecessors, of the Sahabas, the Tabain, Tabain, we find from records that they prayed 11 rakat, some prayed 13, some prayed 19, some prayed 23, some prayed 36, some prayed 39 rakats also. And if you read the Musannaf Ibn Abi Shayba, volume number 2, page number 165, 166, it says that the Tabain, when they offered the Qiyamul Layl in Ramadan, which is known as Taraweeh, they offered 20 rakat. Some place it says that they offered 36 rakat. So as far as the rakats are concerned, as the Prophet, the call, the command of the Prophet was that read 2 rakat, 2 rakat, 2 rakat, 2 rakat, as much as you wish, then one. And as I mentioned earlier in Sahih Bukhari, hadith number 472, ڈاکٹر ذاکر نائک نے کہا کہ اب اس معاملے پر ہم یہی کہہ سکتے ہیں، جہاں تک کہ حکم کی بات ہے، آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے تو یہ حکم دیا ہے کہ 2 پڑھو اور 2 پڑھو، پھر 2 پڑھو، پھر 2 پڑھو، اور پڑھتے جاؤ جہاں تک تمہارا دل کرے، یہاں تک کہ سحری کا وقت ہونے لگے۔ اور اگر کوئی ایسا نہیں کر سکتا تو پھر یہ دیکھا جائے گا کہ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے خود کیا کیا۔ وہ 8 رکعتیں تراویح کی اور 3 وتر پڑھا کرتے تھے۔ سنت پر چلنا ہے تو پھر 8 رکعتیں پڑھی جا سکتی ہیں اور 3 وتر پڑھ لیے جائیں۔ لہٰذا کتنی تراویح پڑھی جا سکتی ہے؟ جتنی آپ چاہیں، لیکن آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے 8 تراویح ہی پڑھی۔ دوستو، ڈاکٹر ذاکر نائک کے یہ آخری الفاظ سنیے۔ if you want to follow the sunnah of the Prophet always offered 8 rakat plus 3. So what is permissible? As many as you wish.
8, 10, 20, 36, no problem. And then followed by 3 witr. But the Prophet offered 8 plus 3, 11. But you can offer as many as you wish. दोस्तों डॉक्टर जाकिर नाइक ने ये कहकर बात खत्म की कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने 8 पढ़ी हैं। अब आपकी जितनी मर्जी है, आपको जितना दिल चाहता है आप पढ़ सकते हैं, क्योंकि ज्यादा पढ़ने से मना नहीं किया गया। दोस्तों डॉक्टर जाकिर नाइक के इस शानदार बयान को सुनने के बाद अब आप कितनी तरावीह पढ़ा करेंगे, या आप इससे पहले कितनी पढ़ते थे, जरूर कमेंट कीजिए। हमारे चैनल हम कदम को सब्सक्राइब कर लीजिए। अल्लाह हाफिज।